बोली बोली बाबा केसरनाथ की। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। आवत सावन लगे मन भावन गुजल हर हर से, गुजल हर हर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। आवत सावन लगे मन भावन गुजल हर हर से, गुजल हर हर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। बसवा पर बैठल ले बाबा, केहू चले पैदल हो पैदल हो। रउए ही नमवा के देखिए बाबा, भइल हल चल हो हल चल हो। भइल लइका से आन बूढ़ बनल जवान, भइल लइका से आन बूढ़ बनल जवान। नहारल डगर से, नहारल डगर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। कांवर घर घर से, कांवर घर घर से। बोली बोली बाबा केसरनाथ की। चंदन राजा डीजे पगाना, सुरेश सरगम के बाजावेले बाजावेले। गाँवर लेके राजा शर्मा खूबे कमरिया हिलावेले हिलावेले। सबीर भाई साथे गुगली के जल हाथे की चलल नगर से, की चलल नगर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। कि जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। जिला मोतिहारी से निकलल बा कांवर घर घर से। HPC रिकॉर्डिंग स्टूडियो रमघाटवा।